नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे सोबो देरो खां ख़बर ॾींदा हलूं त टाउन चेयरमैन सोबो देरो ख़िलाफ़ टाउन ऑफिसर वटि अदम एतमाद जी रिथ पेश कई वई। सोबो देरो वाइस चेयरमैन मोहम्मद बचल सामेटो, काउंसलर वडेरो हबीबुल्लाह मंगणी जो, काउंसलर नसीम हैदर सोलंगी, काउंसलर ज़ुल्फ़कार मल्ला जी प्रेस कॉन्फ्रेंस चयो है त असांखे 14 काउंसलर जे मेंबरनि मां 9 काउंसलर जी हिमायत जी दावा कई। हिननि चयो त 3 सालनि में को बि तरक़ियाती कमु न थियो आहे। NIT जा करोड़े रुपया पिणु करप्शन जी वर चढ़ियल आहिनि। टाउन चेयरमैन सोबो देरो करप्शन जी इंतहा करे छॾी है। ॿिए तरफ़ टाउन ऑफिसर सोबो देरो दाऊद खान घांगरो फोन ज़रिए पुछा करण ते ॿुधाए त मूंखे या मुंहिंजे क्लार्क अहिड़ी दरख़्वास्त न मिली है। कुझु महीना अॻु अदम एतमाद जी रिथा नाकाम थी हुई। दरख़्वास्त ते ॾेखारियल रिसीविंग सही ऐं स्टैम्प मुंहिंजे ऑफिस जी कंसर्ट क्लार्क जो न आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।